देखी ननद भौजाई रहने, भौजाई अपने ननद से कहती कि हे ननद, जन मन में सुगना बैठल बा उस सुगना से कह दा कि शिव शिव जपे, नहीं तो फिर शरीर दोबारा ना मिले। आ जब देखी सुगना शरीर में बसल बा तो दिनों रात बोलत बा, जब दिनों रात बोलत बा तो काहे न शिव शिव करी। अरे अब इहवा खातिर ना करी, उहवा खातिर करी। नमः शिवाय ननदो तू जपा तो नैया भोलेनाथ पार लगा दी। तो देखी कैसे वो भौजाई ननद के कहत बानी। आई भजन के साथे भाव बा, कैसे बा। माटी के मकानवा में बासला सुगनवा छोटी, नाना धीरे छोटी, नाना धीरे सुगना बोले लागी नमः छोटी, नाना धीरे ननदो बड़ा भाग से मानुष कम पौले बाड़ू, बहुत भाग से मिलल बा। आ दिनो रात सुगा बोलत बा। अब भोलेनाथ का मंत्र जपा ननदो फिर दोबारा तन तो के ना मिली। तो कैसे कहत बाड़ी भौजी ननद के, बड़ा धन भाग रहलो मानुष जन्म हो पवलो। ले गुरु तोहे
बोली बाबा भोलेनाथ की जय, मैया भवानी की जय, साचे दरबार की जय।